नेपाल भाषा मंकाः खलः यलं साहित्य व संगीत विषयया भावी ज्याझ्वःया अवधारणा प्रस्तुत याःगु दु। ज्याझ्वः शुक्रबार मंकाः खलः यलया सभाहल त्यागलय् जूगु खः। मंकाः खलः यलया नायः हिराकाजी महर्जनया नायःसुइ जूगु ज्याझ्वलय् मंकाः खलःया दुजः राजेश बज्राचार्यं साहित्य व संगीत विषयया भावी ज्याझ्वःया अवधारणा पत्र प्रस्तुत यानादीगु खः। थुसिया न्ह्यः नं, न्ह्यःया कार्य समितिं नं मंकाः खलःया लँपु धकाः चाहिँ झीसं ज्याझ्वः न्हापा यानादीगु दु। अथे लँपु धकाः दय्काः व लँपुया लागि चाहिँ झीसं व लँपुइ चाहिँ तिनावनेमाःगु झीगु कर्तव्य खः, दायित्व खः। छुं ई उबलय् नं चाहिँ आः झीसं छुं चिज याना, छुं चिज याये मफुत। आः अथे भाषा साहित्यय् नं आः हानं चाहिँ झीसं नेपाल भाषा मंकाः खलः यलं साहित्य, संगीत ख्यलय् चाहिँ विभिन्न विधाय् चाहिँ झीसं मन क्वसाय्काः न्ह्याःवनेगु लागि झीसं गथे यानाः वनेमाली धकाः छिकपिन्के सल्लाह सुझाव कायेत चाहिँ थ्व झी यानागु जुल। नेवाः भाषा मंकाः खलःया पाखें चाहिँ साहित्य व संगीत ख्यलय् थथे याःसा गथे जुइ धइगु सोच न्ह्यब्वयाः उके झी सम्बन्धित साहित्यकारपिं, संगीतकर्मीपाखें झी सल्लाह ब्याकेत धाःसा छिनाक छगू कार्यक्रम न्ह्याःवनेत ग्वाहालि जुइ धइगु नेपाल भाषा मंकाः खलःया आः न्हूगु ज्याझ्वलय् सोच कथं न्ह्यब्वये धकाः जानकारी बियाच्वना। अथे धायेबलय् न्हापा ला थुकिया न्ह्यः जूगु सल्लाहकार बैठकय् वःगु सुझाव कथं नं, झीगु मू विधानया मू मर्म कथं नं भाषा साहित्यया छुं कार्यक्रम यायेमाल धइगु सुझाव वःगु कथं नं उकियात नं मनय् यानाः छुं क्वछिनाया, छुं ज्याझ्वः न्ह्याकेगु क्वछिनाया आधारय् ज्याझ्वः जुइगु जानकारी बियाच्वना। प्रस्तुत जूगु अवधारणा पत्रयात कयाः सहभागीतय्सं थःथःगु बिचाः तःगु खः। अथे प्रस्तुत जूगु अवधारणा पत्रयात कयाः डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, मदन शर्मा राजोपाध्यायं नं टिप्पणी यानादीगु खः। ज्याझ्वलय् मंकाः खलः यलया नायः हिराकाजी महर्जन, न्वकू बाबुराजा महर्जनं मंकाः खलः यलया ज्याखँया बारे जानकारी बियादीगु खः। झीसं थ्व दबू छेँय् धस्वांगु इलय् नं झीसं दक्वसिनं थ्व भाषा, साहित्य, कला, संस्कृति झीसं मन क्वसाय्काः झीसं न्ह्याःवनेगु ज्या यानावन धाःसा जक थ्व दय्कूगु औचित्य दइ। अय्जुयाः झीसं व हे औचित्य पूवंकेगु लागि, झीपिं मन क्वसाय्केगु लागि थ्व नेपाल भाषा हानं छकः थ्व नेपाल भाषा साहित्य संगीत ख्यलय् चाहिँ नेवाःतय् लागि झीसं छु छु याये फु, छु यानावन धकाः धाःसा अझ झी भाषा जाति कला संस्कृति उत्थान यायेगु, संवर्धन यायेगु लागि झीपिं ध्येच्याये फइ धकाः धासें छिकपिन्त चाहिँ थ्व हे सुझाव सल्लाह कायेगु लागि छिकपिं थःथःगु विधाय् चाहिँ निपुण जुयादीपिं छिकपिं हनेबहःपिं साहित्यकार भाजुतय् छिकपिन्त हानं छकः लसकुस याना। अथे ज्याझ्वलय् मंकाः खलःपाखें निस्वनातःगु सत्यमोहन जोशी सिरपाःया लागि उद्योगपति मोतीलाल शिल्पकारं 1 लख तकाया चेक लःल्हानादीगु खः।